हमर घर के मन ह इसने बचत करही, त मैं ह तो ज्यादा दिन तक नइ बाँचहूँ तइसे लगत हे। तेहा बिल्कुल भी अच्छा नइ करत हस ओ चमेली। ये आदमी ह बिल्कुल पगला गे हे तइसे लगत हे। मैं ह काला अच्छा नइ करत हूँ? तेहा ओ टूरा ला पइसा दे दे के ओकर आदत ला पूरा बिगाड़त जात हस। ये चाहिए, वो चाहिए कहिके तोर कर फरमाइश करथे, तहन खसर खसर निकाल निकाल के पइसा ल देथस ओला। दू चार पइसा बाचे रही ते काली के दिन में उकरेच तो काम आही। तेहा कइसे अलकरहा बात करथस जी? मैं ह तो ओला एको रुपया नइ देहूँ अभी। मैं ह त कलेच देखेंव टूरा ल, साहू दुकान में बइठ के बिस्कुट खात रहिस 5 रुपया वाला। इही बता ना ओ चमेली, का मैं गलत बात बोलत हों का? बाहर में खाए पिए के शौक ह फिजूल खर्च हरे ह, अउ खाली पइसा बस के बर्बादी हरे। उही 5 रुपया के बिस्कुट खाए के जगह में अगर 5 रुपया के दाल खरीद के लाए रहतिस, त हमर मन के एक हफ्ता के सब्जी हो जतिस नहीं। हाँ जी, तेहा बिल्कुल सही कहत हस। अब तिही ओला समझा के देखबे ओ चमेली, ओहा तो मोर बात ल सुनबे नइ करे। ले ना जी, तेहा ज्यादा चिंता मत कर, अभी तो लइकाच हे ना ओहा, एक कन अउ बाढ़ही तब समझदारी आही। इसने किही किही के तो ओला अपन मुड़ी म चढ़ा के रखे तेहा। 20 साल के तो हो गे हे, तेहा ओला अभी तक लइकाच बना के रखे हस एकदम। ओकर जोड़ के लइका मन ल देख, बाहर के सब काम करत हे, पइसा कमात हे, अउ घर परिवार ल चलावत भी हे। अउ तोर औलाद ल देख, कभी मोबाइल चाहिए त कभी गाड़ी चाहिए। बचपन से कमावत कमावत आधा उम्र हो गे अब। अउ कतका दिन बचे हे ते जिंदगी के? तोर औलाद के ख्वाहिश ल पूरा करत करत निकल जही लगत उहू ह। मोर एके झन के औलाद हरे, तोर कुछु नो हरे ओहा। बोले के भी एक ठन तरीका होथे। तोर लइका के फरमाइश ल तेहा पूरा नइ करबे त का पड़ोसी ह आके करही? तुमन दोनों माँ बेटा एके हाल हो रे। तुम्हर मन के सोच ह जतना भी सामान हे, सब ल आजेच खाना हे, आजेच पीना हे, अउ आजेच मरना हे। अभी से बचत करत जही त ओकर आने वाला भविष्य में उकरेच तो काम आही का? अउ 2-3 साल बाद ओकर शादी भी तो करना हे। अभी ले दू चार पइसा बचा के रखे रहिबो तभे तो काम आही ओहा। अउ नइ बचा के रखबो कुछ भी त कइसे कर डरबो बाद में? मॉडर्न कपड़ा पहिने बस में दिमाग नइ आ जाए। तोर अंदर के देहातीपना ला अब छोड़, बाहर निकाल ओला। थोड़े से चालाक बनो अउ चालाकी से हर काम ला लो। एकदम जोजुई जोजुआ टाइप से रहे में काम नइ चले। ओ टूरा के जनम होय रहिस ते दिन तेह का साग खाय रहेस ओ? मोला लगत हे ओ दिन न मैं ह, हाँ याद आगे मोला, जिमी कांदा के सब्जी खाय रहेंव मैं। तेह जिमी कांदा खाय रहेस, तभे तो ओकर ऐसे बूच रथे ते मन ह पूरा ऐसे, टूरा जब पैदा होइस तब ओकर दिमाग में पूरा लपटा गे रहिस तइसे लगत हे। भाई एकरे सेती हरे त ओ टूरा हमर बात वात बिल्कुल नइ माने ते। तोर दिमाग तो सही हे ना बिल्कुल? खुद के दिमाग ला तो देख पहिली, वो बेचारा लइका के दिमाग ला ऐसे रहिसे वैसे रहिसे कहत। कांदा ल खाय रहेंव, ओकर बूच ला थोड़ी खाय रहेंव। नहीं नहीं, बिल्कुल नहीं हे। का चीज ह नहीं हे? दिमाग नहीं हे बिल्कुल भी तोर पास। मजाक अउ असल में तोला समझ नहीं आय का? मजाक करत रहेंव रे पागल। भइगे भइगे, रहन दे, बहुत तेज दिमाग वाले इंसान, रहन दे रहन दे। सुन ना जी, आज नाश्ता में काला बनाओं? नाश्ता में काला बनाओं? तोला मैं ह अतना देर से एकर समझात हूँ, तोला समझ में नहीं आत लगत मोर बात ह। त मैं ह कोई गलत बात थोड़ी बोले हूँ जी, नाश्ता का बनाओं ऐसे कहिके बस तो पूछे हूँ तोला। ते ह ए नाश्ता पानी के चोचलाबाजी मन ला ना बंद कर अब, सीधा खाना अउ सब्जी बना दे। 1-2 घंटा भूख ला अउ नहीं संभाल सकबो? यह नाश्ता पानी बना बना के टकराहा मत कर एकदम। कोई दिन नहीं मिलही नाश्ता तहन होटल में जाके खाहूं कही टूरा। अपन दिमाग के कभी तो सही से इस्तेमाल करे कर। ले जा अब, लेकिन खाना ला आराम से बनाबे, ठीक हे? का करबे, अक्कल के थोड़ा कमी हे ना, तेकर वजह से सिखाए बर लग जथे। का मस्त दिखत हे यार, देखत हों त ऐसे लगत जैसे एला खाबे मत करंव, बस इसने पकड़े रहंव, देखते रहंव एला। तेहा काला देखत हस बे, एकदम ध्यान से नजर लगाबे का? कुछु नहीं भाई, ते पकड़े हस तेही म थोड़ा सा नजर लग गे रहिस मोर। सुन ना भाई, महूं ल देबे का रे नानचन? तेहा लेके नहीं खा सकस रे, तोर पैसा के। मोर ददा के आदत ला जानथस ना, कतना कंजूस हे तेहा। मोर किस्मत में नहीं लिखे रे अपन पैसा से सब चीज ला खाए के। मोर ददा ह तो मोला खर्चा बर एको रुपया नहीं दे मोला, त कहाँ ले खा डरहूँ सब ला। ले उदास मत हो भाई, दोनों झन खा लेबो आधा आधा, ठीक है? मोर इमोशनली वाला ड्रामा तो बहुत अच्छा काम करिस यार। जे चीज ह फोकट में खाए बर मिलत हे, वो चीज ला खाए बर पैसा थोड़ी खर्चा करबो यार। थोड़ा सा दिमाग जरूर लगाए बर लगथे। ये दुनिया में मोला कोई सबसे प्यारा अगर हे तो वो ते हस रे। तोर जैसे दोस्त लाखों करोड़ों में कोई एक आध झन ला मिलत होही। रहन दे भाई, मोला इतना भी ज्यादा महान मत बना अब तेहा। साले तोर से चुतिया इंसान तो ये दुनिया में कोनो नहीं होही रे। खाए पिए के जुगाड़ लगाए बर थोड़े बहुत इसने झूठ मूठ के तारीफ करे बर लगथे, तभे काम बनथे। No, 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 no. नहीं भाई, जे हस तेला कहत हूँ मैं, मैं लबारी थोड़ी मारहूँ यार। तहू बहुत अच्छा हस रे। ले ना मम्मी, नाश्ता दे ना, बहुत जोर के भूख लगत हे मोला। तेहा आजकल बहुत ज्यादा खर्चीला होत जात हस, पैसा ल कहाँ कहाँ उड़ात जात हस तेहा? नहीं मम्मी, मैं कहाँ पैसा वैसा ल उड़ात हूँ। दुकान में बैठ के फुल पार्टी मनात रहेस कहिके सुने हूँ मैं ह। नहीं मम्मी, मैं कहाँ पार्टी मनाहूँ, कोन कह दिस तोला? तोर सबो चाल के मोला पता चल गे, मोला मत सिखा तेहा। मैं कब पार्टी मनात रहूँ, मुही ल पता नहीं। चुप कर अपन बकवास ला, अब से तोला एको रुपया नहीं मिले। इसने अभी ले पैसा ल उड़ात जबे त तोर भविष्य बर काला बचा के रखबो? हे भगवान, मोर ददा के बीमारी मोर दाई ल तको लग गे तइसे लगत हे। एको रुपया तो मोला दे नहीं हे मन ह। एती ओती सब ला चुतिया बना बना के जुगाड़ कर करके का का खाथों मैं ह। जानो मानो मोला यहाँ यहाँ पैसा देवत हन तइसे ढंग के, अब से तोर सब पैसा वैसा सब बंद कहत हे। एकर भरोसा में तो मैं ह 2 रुपया के चॉकलेट तको नहीं खा सकतेंव आज तक। सुधर जा रे, सुधर जा, अभी भी मौका है। दू चार पैसा बचही ते तोरे भविष्य में काम आही। आज नाश्ता में का बने मम्मी? मोला तो भूख लगत बहुत जम के। नाश्ता तो आज नहीं बना हूँ बेटा, खाना बना हूँ, लेकिन उहू ल अभी 2 घंटा बाद खाना है, अभी नहीं खाना है। अभी खा डरबो तहन बाद में भूख लगही तहन काला खाबो, तेकर सेती थोड़ा लेट से खाना है। सुबह ले नाश्ता, फिर दोपहर में खाना, फिर रात में खाना, तीन चार टाइम के खाना कैसे करके पूर्ति कर सकबो रे? तेकर सेती सीधा दोपहर में एक बार खाना है और सीधा रात में एक टाइम के हमर खाना बाचे। तोरेच बर तो हरे बेटा बचावत हन तेहा। ले जा कोनो डहन एक आध 2 घंटा घूम के आ जाबे। हमर घर के मन ह इसने बचत करही, त मैं ह तो ज्यादा दिन तक नहीं बाचहूँ तइसे लगत हे।